बने हवा ना। बने बने हवा। अरे दो टूरा तो ए गाँव के नोहे अस लागत हे। हाँ। अउ ओही ती जात हे, आने घर में डहकत हे भाई। हाँ। चला तो धरबो। चला। अब पूछबो कहाँ के हे। हाँ, चला, चला, चला। कोन गाँव के दऊ अस ते हा? अउ एती खवा म काय करे चढ़त हस आने घर म? उसने थोन नए गा, पेट पिरात रहिस हे, अउ ओती जगह नहीं पात रहे, ओकरे पाके भाटा में बैठे जात रहे, तुन गलत समझत ह। सोझे सोझे मोला मारत हे ने, सफा पीट काने लाल हो गे ना। कल एक ठे लइका चोरा के लेगत रहिस, थोन अस ते हा। उसने थोन नए गा, मैं लइका धरा चोर नहीं हो। पेट पिरात रहे, मैं भाटा में बैठ के आता हूँ, तुमने बता। अरे लटपट मत गाय, सारन मार पीट डारत हे। देख तू सफा लाल साल हो गे ना, लटपट मत गाय, मोर बोट लपटाए बता। रुक, जाके देखत हे अगर कछुआ कहीं का। कैसे मोर गेबरी ल धरथे? मालिक, क्षमा मालिक। हाँ, कुछ नहीं। मालिक, देखा ते दे, हफरत हे। कैसे हफरत हस रे? ना, हाँ, ओदे, ओती गे रहे तो दू चार झन मोला धर ले तो कुदा देते ना। लटपट में भाग के आए हूँ। माल के काय होइस रे? तुहार माल तू तो जाने, वो गमे तो ना जाने का। माल के फोन बात करत हे, वो लइका के बात करत ना। हाँ, ठीक है, ठीक ले, महू का इहाँ कहत रही। ठीक है, तो मैं देखत हूँ, ले, बनी त लेके आत हूँ, अगर नहीं भी तुम। अरे, एक ठा लइका ला नहीं सके। अरे, नाक सफा कटवा देना। कोई तो नहीं आसपास में। सब है रे। अरे देखा तो रोजी कोई जात हे, लइका चोर बागी लागत हे। चला था, चला। अरे वो सारन कोन कोन आके पकड़ लिया रे। ले देखो। का लफड़ा तोर रे? कोन गाँव के हस ते हा? इहाँ काय करे आए हस? ला समझे था, मैं कबाड़ी वाला गरीब आदमी है, तुमन। लेकिन मैं तो देखे हस लागत हे गाँव में। कहाँ देबे गा, कबाड़ी वाला आदमी आजे चाहे देखे तो गाँव बड़ कचरा वचरा रहिस, ओकरे पर आजे चाहे हैं। हाँ। ये देखे हैं कथल कतहूँ हूँ, हाँ। अरे ओकर बोरा हालत कबाड़ी वाला के रे, लइका धरा चोर थोड़ी होई। चला देख बोला। चला। चला। रुक, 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 रुक। अरे भागत धरा वाला रे। No, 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 no. कबाड़ी वाला तो कहत रहे, लइका किसने किसो बोरा वाला। उसने बाद में गाँव मोरो मजबूरी रहिस हे, तो मैं यहाँ इसने काम करत थे, मैं ये काम नहीं करूँगा। का मजबूरी रहिस हे? मजबूरी रुका, तुमने मैं बतात हूँ। सुन, एक दिन के बाद रहिस गा। लोहा टीना काफी बुते बेचिए से। ए, आहा गा, आहा गा, आ तो गा। इसे का कर देबे का? हाँ, ते ई काम ल करथस, ते हम कबो ती काम ल करबे? कर धरा दे तो मोर पेट से तो भरे नहीं, अतका के काम से ते का बता का काम करना हम 5 लाख देबो। भी, त हाँ। सुन। चल मालिक जगह। चल। मालिक, मालिक, ये सब काम ल करिहा कहा थे। लइका चोरा मंजूर हस ना? ये सब काम ल कर दे, मालिक के पेट भरी कम से कम। बतावा काय काम है? लइका चोरा तो आज से लग जाओ। हाँ, ठीक है, लइका चोराना है ना? हाँ, हाँ। आज से लगा। इसने बात का देख तो मैं खाए बर चाउर चाउर नहीं है, पेट से पिया दे, एक तो ये कबाड़ी वाला ना, ये करत रही थे, मेरे को 2 रुपया मिला थे, ओकरे में सब काम लगा रहे हैं। हाँ, तो तेहा ये काम ला बंद कर दे, नहीं तो हम पुलिस वाला मन ला बताबो। ठीक है, भाई, काम में बंद कर दे, बस पुलिस वाला मन ला मत बतेबे। हाँ, ले चल। अब काय देखा थे, वीडियो खत्म हो गया, चला घर, चला। अरे, जय जोहार बाबा जी का। ए, हाँ, संगवारी हो, जय जोहार। जय जोहार, जय जोहार। ए, सुना, सुना, दत्ता जी, सुना। देखा तो मैं बड़ मार खाए आज, आज मैं नहीं कह जय जोहार संगवारी ले, गौतम कही आज। तो जय जोहार संगवारी हो। तो हमन बड़ दिन के बाद वीडियो बनाए संगवारी हो, अगर अच्छा लगी तो लाइक, शेयर और सब्सक्राइब कर दो। तो ये चला, ठीक है, जय जोहार, जय छत्तीसगढ़। चला, चला।